कि केर बेर को संग राम जो का कर डारो, केर बेर को संग राम जो का कर डारो। ऐसी लुगाई को संग। जागो अच्छी में लगाई। कि ऐसी लुगाई को संग गले में टेंगुर डारो, ऐसी लुगाई को संग गले में टेंगुर डारो। कैसे? अगर मजा आए तो ताली बजाओ ने, अगर गुलगुलो सो लग जाए। काय? कि देखत में है एचक ताना। अरे देखत में है एचक ताना, ओ बिन मूछन के लगे जनाना, बिन मूछन के लगे जनाना, बिन मूछन के लगे जनाना। बिन मूछन के लगे जनाना सो, अरे निंगतन मटके अंग। का? अरे निंगतन मटके अंग। कौन सो अंग मटकत हमारे निंगत में? जो मेन है। हम कह रहे नाक ही नाक देखे, ऐसे ऐसे मुड़ी मुड़ी मटके, वो कछु ना मटके। सो निंगतन मटके अंग राम जो का कर डारो, केर बेर को संग राम जो का कर डारो। रुक जाओ, हमारी बेइज्जती हो रही, रुक जाओ। बिन मूछन को लगे जनाना। रुक जाओ। मूछें नइयाँ तो का मतलब है? देखो, नहीं लग रहे, हम में और इनमें अंतर ही ना लग रहा होइए कछु। अरे मोरी लुगाई बहुत घिनऊ है। तुम्हारे बाप के घोड़े। अरे मोरी लुगाई बहुत घिनऊ है। तुम हमारे चेहरा को देख के कह रहे मूछन की। और का? अपनी मूछें और कितऊ है। और किते रखे का, पिछाई लटक रही है? हम तो इते कत मूछ लो जा है मूछ। हाँ, ऐसी नहीं मानी जात। जिते अरे मोरी लुगाई बहुत घिनऊ है, अपनी मूछें और कितऊ है, अपनी मूछें और कितऊ है। और ध्यान दे, आप हैं भैया प्रेम नारायण पांचाल और निर्दोष गुहानी वाले, ये 100 रुपया दे रहे हैं, बहुत बहुत धन्यवाद। सुना राजा। ए मोरी लुगाई बहुत घिनऊ है और अपनी मूछें और कितऊ हैं। हम कह रहे, ये इतने घिना है कि का बताएं। इतनी करिया है मूछें, इतनी करिया है मूछें। डाई कर रहे हैं। जिनको करिया रंग, अरे जिनको करिया रंग गले में टेंगुर डारो, ऐसी लुगाई को संग गले में टेंगुर डारो। लेकिन सुना राजा। हाँ। कि मैं बुंदेली सुंदर नारी। अच्छा। और का? हाँ। हमसे कह रहे कि घिनऊ है। तो मैं ये धारे के गोली बना बना फेंकत रहत, इतने घिना धरे। के मैं बुंदेली सुंदर नारी, किते मिला दई जोड़ हमारी। ए! हाँ। जा नहीं कहियो, जोड़ की तो कहियो नहीं गोरी। और का कहने? हम जा कह रहे, अरे जय सिंह राजा इत्ते अड़ो है। सो? जय सिंह राजा इत्ते अड़ो है, हम पा तेरे वो बहुत बड़ो है। का? हमारो दिल। तो दिल को खा लेगा तुम्हारे घोर के। दिल बड़ा होना चाहिए। ऐसे कैसे होना चाहिए? दिल बड़ा होना चाहिए तो हमारो दिल बड़ो है। अरे दिल से कछु नहीं होत, पैसा कमाओ नहीं आउत। अरे जय सिंह राजा दम पे अड़ो है, हम पा तेरे वो बहुत बड़ो है, हम पा तेरे वो बहुत बड़ो है। राजा, राजा। ए बिना पते को मांस बना दो। जोन कह रहे कि राजा पा तेरे वो बड़ो है। के बिना पते को मांस बना दो, ऊके संगे हमें बिदा दो, ऊके संगे हमें बिदा दो। अरे गोरी प्रेम रंग में घुल गई, हाँ, गोरी प्रेम रंग में घुल गई, ओ हमनो आँखें इनकी खुल गई। का? किस्मत, किस्मत, तुते बता दूँ, इते जाओ, इते नहीं आउने। आराम से, आराम से। अरे प्रेम रंग में गोरी घुल गई, अरे हमनो आँखें इनकी खुल गई, हमनो आँखें इनकी खुल गई। खुल नहीं गई, मुंद गई, फूट गई हमारी किस्मत। मुंद गई? और का? सो बांधो गरे लफंग, एक नंबर के लफंगा। सो भए घुटकी से तंग राम जो का कर डारो, भए घुटकी से तंग राम जो का कर डारो। और हमें तो जो लगत है। का? कि होतो चाहे तवा से कारो, जितनो चाहे कारो बनो रहतो। अच्छा। लेकिन ऐसो नहीं चाहने हो। अच्छा। कि होतो चाहे तवा से कारो, धीरू राजा लक्षण वारो, धीरू राजा लक्षण वारो। यही से। हाँ। सो मिल गई कटी। ए, हम तुम्हें कमजोर लग रहे? और का? अरे गोरी तुम अपनी ना रगड़ो, गोरी तुम अपनी ना रगड़ो, तुम्हारे चक्कर में घुर गए हम। अच्छा। उत्तम भैया, पहला हम कैसे हते? अच्छे हते? ई से बुरा हते। अरे गोरी तुम अपनी ना रगड़ो, अरे पहले हतो तो मोटो। हाँ, तो बिल्कुल। पहले हतो तो मोटो तगड़ो, पहले हतो तो मोटो तगड़ो। अब घुर गओ मोरो, तो अब घुर गओ मोरो अंग। ए मिल गई कटी पतंग। अच्छा। हाँ, जा कटी पतंग, जा कट नहीं जात वो ये है। मिल गई कटी पतंग राम जो का कर डारो। जोरदार तालियों के साथ स्वागत कर दें पुनः। आज के फनकार हमारे जय सिंह राजा जी। 100 रुपए का पुरस्कार रंजीत अनुरागी अटगांव वालों की ओर से, बहुत बहुत धन्यवाद। 50 रुपए रामहित पाल गोहानी व